सुती उठी देखी सैया बैल भोर भोरे मोर बलमुआ हो। सुती उठी देखी सैया बैल भोर भोरे मोर बलमुआ हो। ये मोर सजनवा हो कोही के दिनवा में दिहलस 9 महीना के बोझ। ये मोर बलमुआ हो या जुओ के रतिया में दिहलस हमके ओवरलोड। पाँचही महीनावा में आइल बा सजनवा। यही से तो मनते नइखे आजुओ के दिनवा। 16 बरिस में उड़ल ले दिहल दानवा। ताली को ना दिहला सा उमर पे दयनवा। ये मोर बलमुआ हो ये मोर सजनवा हो कोही के दिनवा में दिहलस 9 महीना के बोझ। ये मोर बलमुआ हो या जुओ के रतिया में दिहलस हमके ओवरलोड। से बताई सखी पिया जी के बतिया। बड़ा धक्का धक्का करतिया हमर छातिया। दीपक बलेश्वर सिखवलस हई बतिया। यही से तो मनते नइखे संजय पागल पतिया। ये मोर बलमुआ हो ये मोर सजनवा हो कोही के दिनवा में दिहलस 9 महीना के बोझ। ये मोर बलमुआ हो या जुओ के रतिया में दिहलस हमके ओवरलोड। सुती उठी देखी सैया बैल भोर भोरे मोर बलमुआ हो ये मोर सजनवा हो कोही के दिनवा में दिहलस 9 महीना के बोझ। ये मोर बलमुआ हो या जुओ के रतिया में दिहलस हमके ओवरलोड।